ये उन्हीं के टीम के कि जब से जी आवे आवेलन तब बुझालन कोनो एगो लइका के अकवार देता ए सखी का कही जब जब उठ के आवेलन ऐसे लगेला कि जैसे लगेला कोनो बच्चा सुतल बा से जिया पे आवेले तो आजा के ओढ़ेले ओढ़ना बिछौना से बिटोरले अम्मा जी एगो 50,000 के भैंस बंधले बड़ी घरे में गरम करके दूध एकदम देता नहीं वो नहीं खे पिया कैसे जब पुरवा बहत ना तो मन एकदम लहर लहर के रह जावे लेकिन इनका के समझावे अच्छा हुड़की ना होला ये बात सही बा कहल जाला कि कपारे में चुरकी है ना घरे में भुरकी खेत कोड़े में खुरपी ठीक बा अब भोजपुरी में मुर्गी देखा मुर्गी में आप लोग हमको संभालिए ठीक है ना आप लोग समझिएगा आइए मुर्गी मार के आइए है ना